संबंध अगर आत्मा से होई तो दिल नाही भरेला। लोगन के ये बात से फर्क ना पड़ेला कि आप खुश हैं या नहीं, फर्क तो ये बात से पड़ेला कि आप ओके खुश रखब कि नहीं। कपड़ा और चेहरा अक्सर झूठ बोलेला, इंसान के असलियत तो वक्त बतावेला। जब तक आप अपन समस्या और कठिनाई के वजह दूसर के मानेला, तब तक आप अपन समस्या और कठिनाई के कबो मिटा ना पाएबा। अपनों के हमेशा आपन होवे के एहसास दिलावल करा, वरना वक्त अपनों के आपके बिना जियल सिखा दे। बादशाह तो वक्त होला, इंसान तो यूं ही गुरूर करेला। जब लोग आपके मुकाबला ना कर पाई तब लोग आपसे नफरत करे लागी। जेकरा से उम्मीद हो अगर उन्हें दिल दुखा दे तो पूरी दुनिया से भरोसा उठ जाला। सारी दुनिया कहेला कि हार मान ला, लेकिन दिल धीरे से कहेला एक बार और कोशिश करा, तू जरूर कर सकेला। आपन रास्ता खुद चुना, काहे कि आपके आप से बेहतर और केहू नहीं जानेला। केहू के पैरन में गिरकर कामयाबी पावे से अच्छा है कि आपन पैरन पर चलकर कुछ बने के ठान ला। जलील मत करल करा केहू फकीर के आए दोस्त, वो भीख लेवे ना तो दुआएं देवे आवेला। जे दिन आप अपन हंसी के मालिक खुद बन जाइबा, वो दिन से आपके केहू भी रुला न पाई। निंदा से घबरा कर अपन लक्ष्य के ना छोड़ा, काहे कि लक्ष्य मिलते ही निंदा करे वालन के राय बदल जाला। केहू के इतनो महत्व देवे के ना चाही कि वो हमनी के चेहरन के मुस्कान ही छीन ले। वाणी में अजीब ताकत होवेला, कड़वा बोले वाले के शहद भी ना बिकेला और मीठा बोले वालन के मिर्ची भी बिक जाला। जे इंसान जितना खामोश रहेला वो अपन इज्जत के उतना ही महफूज रखेला। जब आप खुद के तरास पा तो दुनिया आपके एक दिन तलाशी। जे दिन आप ही परवाह करल छोड़ देबा कि लोग आपके बारे का सोचेला, तो समझा वो दिन आप जिंदगी के आनंद लेवल शुरू कर देबा। ना तो इतना कड़वा बना कि केहू आपके थूक दे, ना तो इतना मीठा बना कि केहू आपके निगल जाए। रब से जब भी मांगा तो रब के ही मांगा, काहे कि जब रब तोहार हुई तो सब तोहार हुई। कौनो फर्क ना पड़ेला कि लोग आपके बारे में का सोचेला, फर्क तो यही से पड़ेला कि आप अपन बारे में का सोचेला। हम झुक जाए तो मसला आसान हो जाए, लेकिन यही में हमार किरदार के बड़ा नुकसान हो जाए। दुनिया पल पल में रंग बदलेला और लोग पूछेला कि होली कब है। जे दूसर के चेहरा पर मुस्कुराहट देखे चाहेला, ऊपर वाला होकर मुस्कुराहट कबो ना छीनेला। हार एक सबक है जे खुद के सुधारे के मौका देवेला। अच्छा इंसान मतलबी ना होला, बस दूर हो जाला उन लोगन से जेकर ओकर कदर ना होला। सब कुछ इजी होला जब हम बिजी होला, कुछ भी इजी ना होला जब आप लेजी होला। दोस्तों, वीडियो के अंत में हम सिर्फ इतना कहब कि कबो केहू के दिल मत दुखावा, काहे कि ऐसन दिल आपके पास भी है। वीडियो में कहल बात से सहमत है तो वीडियो के अपन दोस्त और परिचितों के साथ शेयर करा और हमारे प्रयास के सफल बनावे में अपन योगदान दा। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक करके हमारा हौसला बढ़ावा। तो हम मिलब आपसे अगला वीडियो में, तब तक देखत रहा मोटिवेशनल भोजपुरी। थैंक यू।